अइसने एक समय के बात होइस, एक झन भैया हा बढ़िया सो के उठिस, अउ सो के जब उठथे ना, तो वो देखथे कि आगू म यमराज बइठे हे। सोचो, यमराज बइठे हे, छोटे मोटे बात नहीं। अब यमराज ला देखथे तो भैया सोचथे, "अतिक जल्दी मोर मरे के बेरा आ गे, अभी तो मैं बहुत कुछ करना हे मोला, अभी बहुत सारा काम करना हे, बीमा कराना हे, मोर दाई ददा के सेवा करना हे, खेत लेना हे, उहाँ मोर लइका लोग के ध्यान रखना हे, पढ़ाई लिखाई सब कराना हे, अतिक जल्दी मैं मर जाहूँ।" वो भैया कथे, "चल, अब मरे के बेरा आ गे हे, कोई बात नहीं, 5 मिनट के समय मांग लेथों," अइसे कहिस हे। अउ यमराज ला कथे, "भैया, मोला मात्र 5 मिनट के टाइम दे दे," अइसे कहिस हे। 5 मिनट के टाइम मांगथे ना, ते वो कथे, "मैं चाय बनात हों, चाय पिए के बाद दूनों झन जाबो," अइसे कहिस हे। "चाय पिए के बाद में दूनों झन मरे ल जाबो," अइसे कहिके, "रुक 5 मिनट।" अब ए डहा ले बढ़िया चाय बनाए बर रसोई घर में गिस, चाय बनाए बर जाथे त दू कप चाय बनाथे, अउ दू कप चाय में एक ठन